तग एती ल मती अहू कहे रहे हों का मैं तो? नी आ रहे होती बने रही, फेर आप मन गड़बड़ कर दे। हैं? तग गड़बड़ होथे ना भाई। हल्ला म नी बने बबा, चिल्लात रबे वो कथा बोल, फिजूल के बात थोरे। भाई बोलइया जानही ओला कतका टेंशन होथे, अतका हजारों लाखों आदमी बइठे, एक शब्द गलत होगे तब ये सब बात बोलइया जानथे ओला का टेंशन हे, ओला दूसरा का जानही हल्ला करइया। हाँ, अतका में हल्ला बंद करो भाई, कार्यक्रम चालू होन दो। मैं तो पहिली बोले हूँ, एती अब आए के जरूरत नहीं है, ओमन अपन व्यवस्था बना ले। वो बइठी त काला दिखही ओमन। त नावा नावा मन आए, फेर बइठारथे ओमन। अउ कहीं फायदा नहीं है, फेर खड़े हो जाथे ओमन। भाई, छोटे जगह हे, कतका व्यवस्था बनाए सकबे बता? सब बर जगह बइठे के व्यवस्था हो जाही? नहीं हो सके, अपन अपन व्यवस्था में खड़े हो मन। अउ तुमन बइठो, समिति वाला मन बइठो। हव, ते तुहीच मन गड़बड़ करहू त कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो खड़े होए के जरूरत नहीं है, तुमन बइठ जाव, तोर व्यवस्था ल देख दे। वो अपन अपन व्यवस्था ल देखत रही। कइसे? भाई, तुहीच मन आए, गड़बड़ करहू त नी बने ना जी। वो ओला भेजबे तहन अउ दूसरा वाला आ जाथे। तुमन चिल्लात रहो, हमन बोलत रहन, पागल हन हम। शांति बनाहू तब कथा बनही यार। नाचा पेखन थोरे, तू भका भक देत रहे, तू चलत रहे। ई मर्यादा वाला बात हे, अतका बड़ा आयोजन करे हो, त कम से कम एकरो मर्यादा करत हो तो। कइसे? फिजूल के बात बोले बर थोरे आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांति बना, वो माता होय, पिता होय, ते वहाँ आधा रात के एक नींद सूत के आबे, तेकर ठेका नहीं लेना। कइसे? ये मन महिला हे अइसे, आधा रात के ही महिला हे वो तो। यहाँ 11 बजत हे अउ। तब जइसे व्यवस्था में आहे तइसे रह, सब बइठ गे, कोन ला उठाबे ते? तब ये सब बात हे ना भाई। श्रोता हो तो श्रोता असन रहो, तब बनथे, गड़बड़ होथे दाई ददा। देख ना, अपन अपन व्यवस्था में सब बंट गे, अब कोन ला उठान तेला बता। सबो तो एके मया हे का? अउ गांव वाला आयोजन करे हो, तेकर बर तो नानचन लइका अउ सियान ओतकीच बरोबर प्रेम करो, तब बनही। ये दे लइका चल उठते हे, ओकर सियान बइठी के वाला बात नहीं, वो अघवा का हे बेचारा, हैं? ओकर भाग ल ते मत छीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये भाव रखो, समभाव, तब बनही। अउ जे पाछू आए त अपन व्यवस्था देखे, सब बर व्यवस्था नहीं बना सकन हमन बइठे के, छोटे जगह हे, तो देखो अपन, हे नहीं? ये दे फेर आत हे। ये बीच में खुसरथे। घुचो तो एकर भाई, ठीक हे, घुसने वाला हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन होथे। अब एती कोनो लाने मत धुर भैया, वो गड़बड़ होथे जी। कथा बिगड़थे का मतलब? हाँ। हाँ, ये डहर तो अब्बड़ चिल्लाथे भैया, कइसे करन? इहिच कर चिल्लाही त कइसे बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो, ताली बजा के भजन कथा आरंभ होही। अब ये दारी हल्ला होही नहीं त आरती करबो भाई, मैं बता दें। हाँ, मैं ज्यादा टेंशन नहीं सह सकों। हाँ, अउ शांति में होही, जगह बने बनहू तब आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया। भजन वो अघवा जगह में बइठे बर कइसे जाने? मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सुंदर। दक्ष प्रजापति कर सब देवता जग में जात हे। सती माता कहे लग गे, भोलेनाथ, दई ददा घर का नेवता वो, है नी, तोला नेवता दे लागी, चल न जाबो। कथे, नी जान, है नी, आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। मैं नी जा पारंव, है नी। सती कहे लग गे, देख, हाँ, नी जाबे त नी जाबे, हमला जान दे महाराज, त जाबे चो, ले जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता सन में नंदी अउ भृंगी दोनों ल भेजे लगे, ले भाई ले जाए ला, एकर मन नी माढ़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती चले लगे कहाँ, है नी, मइके चले जात हे सती माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कि तो उहाँ यज्ञ चलत हे, भृगु ऋषि आचार्य हे, दक्ष प्रजापति अउ प्रसूति जजमान जजमानी, अउ यज्ञ चलत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अउ सब देवता बइठे हे ना। अउ हाँ, 60 बहिनी ओमन, तीन कोरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबले बड़े बहिनी सती, हाँ, ओकर बाद रति, काम देवता बर शादी होय, ओकर बाद शची, इंद्रानी बने देवलोक के। 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी होय, ए दत्ती बर चंदा तेकर 27 झन घर वाली। हमन एक झन के फेयर लवली मारत हन। तमाशा हो। ओ, हर तिहार बर लुगरा, हर तिहार बाजार बर शॉपिंग। हाँ, वो एक पेटी लुगरा भरे हे, एक घाव पहिरथे, भरथे त अउ नी निकाले हो। हाँ, भले मइके में सेलिंग कर दी, लेकिन अउ नी पहिरे हो। हर तिहार बर लुगरा, हाँ? सब ददा मन हलाकान हो गे। तग मोर बर ले देते राजा, सारी लुगरा, बैरी, सोन नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन बैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन बैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन बैरी, सोन के नथुनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता चले लग गे। अब बड़े दीदी ल देखिन ना, तब तो सब बहिनी मन उठ के आगे आई, दीदी आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नादिया बइला म बइठ के आत हे माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिन सब बहिनी मन खड़े हो गे। दक्ष प्रजापति लहुट के देखिस ना, तब कहे लग गे, "अरे, कइसे? ओ, तोर भोलेनाथ अतकापन हे नी? हाँ, निठल्ला हे ते तोला बिना निमंत्रण के भेज दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ओला नेवता नी दे हो, तब ले अतकापन निल्लज हे का, जे तोला भेज दिस इहाँ? कहे लगे, "पिताजी, मइके म आए बर का नेवता? मोर तो जन्म स्थान हे, अब इहाँ बर नेवता नी लागे।" माता पिता गुरु के दरबार में जाए बर नेवता के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेकिन वो सती भाव हे, दक्ष प्रजापति के भाव थोरे हे उसने। हाँ, वो तो भाव भरे हे ददा। कई प्रकार के बोले लगे, प्रणाम करे ल धरिस ना, तब पैर ल खींच लिस, "ते पाँव मत पर, तोर बर मैं जोरदार छोकरा खोजे रहे, लेकिन ओला निराट के ते ओ डोंगरी में बइठइया ल शादी करे, जेकर घर एक ठिकाना न कहीं नहीं।" कइसे? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। ओकर कर कहीं नहीं हे, कइसे भले दिखथे, लेकिन हाँ, दुनिया ल उही देने वाला हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार का अपमान करे लग गे, सती कहे लग गे, हाँ, मोर पति अब्बड़ मना करिस उहाँ झन जा कहि। कइसे? आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबे, ओकर ब्लास्ट हो गे का हो? सब लुगरा मुंह कान ल तोपत हो। कइसे करबे, उठे नइ सकत हे बिचारा मन। ता देखो, जादा गड़बड़ झन रहय, नहीं त उछर डारहू गड़बड़। ओ ब्लास्ट हो गे हे, पूरा मुंह कान ल मूंद दे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता अपमान ल नहीं सह सकिस। अरे वो नारी का काम के जे अपन पति के अपमान ल सहि गे। ये कान श्रवण सुन डारिस, अब ये शरीर भगवान के काम नहीं आ सके। तब वो देवता मन ल कथे, सुनो, शिव जी के अपमान होथे अउ तुमन सब गद्दी में बइठे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अपमान के तुमन ल, हाँ, फल भोगना पड़ही। अब मैं तो सुन डारेंव के शरीर बेकार हो गे, वो नारी जीवन बेकार हो गे, जे पति के अपमान सुन डारिस। नारी के एके ठन धरम। तब अरे एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा सिया राम। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा सिया रामा। काय वचन मन पति पद प्रेमा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। आज मोर पति के अपमान ल सुन डारेंव, मोला जिए के अधिकार नहीं कहिके उही अग्नि में प्रवेश कर लिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि कुंड में जइसे कूदिस हे, सब देवता भागो, भागो। हाँ, इहाँ रबो त भोगना पड़ही ददा, काबर? यज्ञ करत रहे ना, यज्ञ हो गे, पाप हो गे, है नी? हाँ, आहुति डाले के जगह माता जी अपन शरीर ला डार दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता भागे लग गे, निरहान बाबा मर्डर केस हो गे। जगह, है नी, विध्वंस हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी अउ भृंगी दोनों भागे लग गे। कहाँ? शिव जी करा। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, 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 भोलेनाथ। सती माता तोर अपमान नहीं सह सकिस, अउ अग्नि में प्रवेश कर लिस। अइसे कहिस त शिव जी क्रोध बढ़ गे, कारण कोन हे? कथे दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध हो गे, उठाइस जटा अउ पटक दिस ददा ओकर जटा ला, अउ जटा ल पटकिस नी त वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, शिव जी क्रोध रूपी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा ले साधु संत के, है नी, वो चुंदी मुड़ी घलोक मामूली नहीं रहा। अइसे? हाँ, हमरो जटा म निकलथे, फेर काकर घर भेजबे? वो दक्ष प्रजापति के मुड़ी ल काटिस, एक कोन ल काटही कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा दक्ष प्रजापति है ना, हाँ, के नाम सुनिस अउ जटा ल पटकिस त वीरभद्र प्रकट हो गे। संत महात्मा म पावर हे, तब तो गरिमा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी ले बड़े जोगी कोन होही? कइसे? हाँ, हमर गुरुजी बताय, हमर गुरुजी, हाँ, सवनाही रामायण चलत रहा, सावन भर रामायण चलथे जी, सावन में। त सावन में एक झन साधु पहुंचिस कथे, हाँ, एमन सब रामायण बोलत रहा, आइस अउ बइठ गे। अरे जानथो महाराज कथे, पेटी बजा दिस, टीका कहि दिस, ढोलक, तबला, बेंजो, मेंजो सब ल बजा दिस कथे। ये तो सबो ल जानथे ददा, कते ल नहीं जाने वाला बाते नहीं। ओला रोकिन, हफ्ता भर रहिस वो, है नी, रोज कथा बोले, अउ सब गांव भर के कथा सुने। अब हफ्ता भर रहिस तहन जहूं किहिस होही। हाँ, सावन के महीना ददा, है नी, त ओला आधा धूर ले छोड़े ल नंदिया कर ले। हाँ, तब ये ह पूरा नंदिया ल आधा धूर के जात ले, पानी के जात ले गिस। अउ गिस अउ कहे लग गे हमर गुरुजी किहिस, हाँ, मैं कथा वथा बोलतेंव महाराज, है नी, कीर्तन वीर्तन किहिस, तब वो दाढ़ी ल उखान के दिस कथे एक ठन बाल, एमे के उखान के दे दिस, ए ले जा कथा कबे। अउ हाथ में धरे धरे आत, वो पानी नहाकत रहा, अतका पानी रहा, सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जइसे खड़ में चघिस हे, खोल के देखथे तो वो बाल हे, वो दाढ़ी के बाल। ये नहीं समझ पाइस, एला का करहूं कहिके घुरुवा में फेंक दिस, वो घुरुवा में बंग ले आगी धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में। कइसे? गर्मी दिन होतिस त बात अलग हे, वो तो सावन के महीना में पानी भरे हे गा। तेमे आगी धर लिस ददा, वो फेर दौड़िस। हाँ, अउ जाके वो पूरा नहाकत रहा, तेला पाँव परिस, गुरुजी, मैं ते दे रहे तेकर अपमान कर पारे हँव। ओला घुरुवा में फेंक देंव त आगी बर गे, हे नी, मोला कथा बोलना हे। ए दारी उठाइस लात अउ मारिस भकाक ले, हे नी, जा, आज ले कथा कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे भगवान के, गुरु के, वो मार भी दिही नहीं, गाली दिही तहू हा मंता रे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा देखो ओकर, कतको चेला कतको कथा बोलत हे, नी, गुरुजी नइ मिलतिस त हमला मिलतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सेवा करे लाग। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक बोल ल सीखबे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खड़ऊ मार मार खाए हन हमन, तब सीखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल के लइका मन ल गुरुजी मार दिही नहीं, त ओकर ददा पहुंच जाथे। तेरे के नौकरी करना हे, धुन नइ करना हे रे, कही या। गुरु भर्ती कर दे त वो तोर लइका नइ होय ददा, वो ओकर लइका हे 4 महीना बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? गुरु माता पिता सब बन गे। पहिली के आश्रम कइसे रहय? एक घांव भर्ती कर दे त पूरा फाइनल होय तब आय वो। वो घर नइ आय। ये थोरे 10 बजे जाबे, 12 बजे फेर आबे। हे नी? उसन नहीं। एक घांव भर्ती हो गे त पूरा शिक्षा पूर्ण होतिस तब ते आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में नाम अमर होय। आजकल हमन हा गुरुजी ल धमकाय ल चल देथन। कहीं बात हो गे, एको रापट दे दिस ते गुरुजी कर चल दिस, "ए, तेला नौकरी करना हे, धुन नइ करना हे रे, अभी रिटायर करवा दूं, का समझथस का?" त गुरुजी ल दबाबे त लइका ल मारही, अउ नइ मारही पीटही त वो कइसे सजग होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, ये सब नेतागिरी ल देख के सरकार हा 8वीं तक पास करो, खतम करो, मारो झन कोनो ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन गधा बनत हन के बने पढ़त हन, कइसे? 8वीं तक तो बिना पेपर के पास होबे, ते नइ जाबे तभो ले पास हे। 9वीं में जा धपोर अउ नांगर जोत जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, आजकल के ददा मन कहत हे लइका मन ला, वो तो पाट गधा हे। 8वीं तक पास होगे, 9वीं में जाके धपोर दिस, तहन ददा मन कहत हे, का गा, तोर बर ले देहूं बेटा, दू ठन बइला, दू ठन छेरी, चार ठन भैंसी। त गा आजकल के ददा मन कहत हे उसने, फेल होगे त कइसे करही? त गा, तोर बर ले देहूं बेटा, दू ठन बइला, दू ठन छेरी, चार ठन भैंसी। फेल होगे त का करबे ते? त गा, हे नी, बड़ा सुघर ओला चराबे, हे नी, कम से कम बनी ल कमाबे दोकहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त अइसन मत बनाव भई लइका मन ल, गुरुजी ल छूट दे दे। पहिली के हमर दाई ददा मन रहत हे, मार गुरुजी, पढ़े नइ आय दोकहा। घर में दाई ददा मन फटकारे, गुरुजी अउ फटकारे। हाँ, बिहान दिन अउ नइ जाबे, सोच ले कतका मार खाबे। सोझ बाय जान, अउ वहाँ गोटी टेकान, एमे घुटुआ में गोटी, अब बोर्री ल धरे तहू म गोटी, कान ल धरे तहू म गोटी। कइसे, कइसे नइ पढ़बे? वो गधा रहय ते पढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, तब सजग होही बाबा, गुरुजी मारही पीटही नहीं। कुम्हार हा हंड़िया बनात हे, त ओला पीटहीच नहीं, तब कइसे वो पीटे के बर अतका बड़ बड़ चटवा सन बनाय रथे, लकड़ी के भदा भद देत रथे, तब तो गोल बनथे ओमे। अभी ठंडा पानी पियत हस, ओला मार नइ परतिस ते ठंडा पानी रतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कुम्हार हा हंड़िया ल गढ़थे, तइसने गुरुजी हा, हे नी, हाँ, छात्र मन के, छात्रा मन के जीवन ल गढ़थे। त माता पिता मन ओला ब्रेक मत करो, गुरुजी पीटन देव, पीटही त तो टेड़गा फोटका सोझ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु बिना भवनिधि तरे ना कोई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। जोग बिरंची शंकर सम होई। जोग बिरंची शंकर सम होई। गुरु बिना भवनिधि तरे न कोई। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गुरु, हाँ, के आज्ञा से वीरभद्र कहे लग गे, जाव दक्ष प्रजापति ल अहंकार हो गे हे, ओकर सर ल कलम कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो धरिस फरसा, जतका गन हे तेमन पेले लग गे उहाँ ददा। शिव जी का, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। गर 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 वीरभद्र चले लग गे। जे देखे तेला छका छक, वो कोनो देखे वाला काम नहीं। वो तो महाकाल के आर्डर हे। अउ शंकर जी जा काट देबे कहे त कोन ल देखही वो? जे पाय तेला छका छक। हाँ, काटे लग गे। दक्ष प्रजापति खड़े हे, अबाक रह गे, बाबा, ये का हो गे कथे, अउ अपमान करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भले नी नेवते, नी नेवते, तोर जग ल त निपटा लेते, त अपमान कर दे, तोर सेती मर्डर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ दूसरा के अनहित करबे त तोरा हित थोरे होही भाई। हाँ, कइसे? उठाइस फरसा, छक ले दे दिस गा, मुंडी गिर गे, भस्म हो गे, धड़ गिर गे। अउ आचार्य तेला धर डारिस वीरभद्र, भृगु महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने जग करवाबे, शंकर जी नेवता नहीं दे, शिव जी प्रकट हो कर ददा। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। जी देखना, सांप निकले हे, हम देखते हैं। कलम सांप शिव जी के, डमरू त्रिशूल धरे। तब हाय भोले, जब जब आवे, हाय भोले, जब जब आवे, जब जब भोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर। ताली लग बजाओ। कई झन लइका धरे ते मन तो टांगबे नहीं करे, काबर अइसे टांग दी तो कल लइका उलन जे। तो ओकरो बर बात आथा ना, घूम बइठे तेला तो भतरा कम से कम हो कई बार भका भक के बहिनी। कम से कम ताली लग बजाओ हो। तब डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। हाय भोले, डम डम आप डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। शिव जी खड़े हो गे। हाँ, देखिन शिव जी ना। हाँ, तब तो प्रसूति आ गे गा। हाँ, लाश ल देख के, सती के लाश ल देख के शिव जी के आंख में आंसू हे, वो भुंजा रहा के लाश ल पकड़ लिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज तक शिव जी संग कोनो गिरस्ती नहीं होइन, नौकर संग कोनो बैरागी नहीं होइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते पति भुंजा रथे ते लाश ल धरथे। कइसे? कतको सुंदर नारी होय, वो नारी बीत गे, मर गे त पति बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, कइसे? बीत गे त बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति बीत गे त नारी बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन शिव जी अइसे गिरस्ती हे, सती मर गे, भुंजा गे, लाश तेला कंधा म धर लिस। सती, तोला लाख मना करे मत जा मइके कहिके, ते चल दे, एकरे सेती तोर जीवन नष्ट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति के बात नहीं माने तेकर दुर्गति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन माता मन के आदत रथे, हर बात में अपन दई घर के बड़ई मार गे, हमार माँ, हमार माँ। वो कन्यादान कर दिस, गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिता। त हर बात में कई झन माता मन आदी रथे, अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ। अब बोलेरो ले हे ते हमर माँ घर, तोर दई घर ले हे, तोर बर ले हे, दुख रही, दूसरा चीज में डींग मारबे। त कई झन हर बात में अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ में पति के अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधर। कइसे? तोला इहाँ नी सुहाथे त तोर दई घर रबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जादा दई घर, दई घर कथे, है नी, ओकर जीवन बिगड़थे, मरथे। सती असन मर गे, हमर का ठिकाना हे? कइसे? एक झन उसने माता रहे वो, हाँ, हर बात में अपन माँ घर कहे, हाँ, तलाक हो गे ओकर। हम पेपर में पढ़े हन। 7-8 महीना होत हे पेपर। प्रेम, हल्ला मत करो जी, चुपे रहो ना। कोने जादा गोठियाथे ते यार? अतका झन हे, तुम्हाला शरम भी लगना चाहिए। कोनो देखथे ते ह। एक घांव देख देबे ना, अतका आदमी देखन थन तोला अच्छा लागत होही। त आजकल अपन बेइज्जती करवाए बर आदमी। अच्छा चीज में नाम कमाओ ना जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोन ए कबे मैं हर होकत। जनम, कोन जनी जनम में अउ का होही? है नी, अउ इही त कलजुग हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गड़बड़ हे, कहाँ का करना हे, तेला आदमी को होश हवास नहीं, बड़ा गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तलाक हो गे, नावा नेवा नींद। अब तलाक होई त एक हफ्ता हो रही शादी होइस हे, हफ्ता बीते नहीं पाई, तलाक में चल दिन ओमा। अब गिन त रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होए शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाही, एक आध हफ्ता नी नहाही ते माईलोगन ला कते राखही हो, बसौना ला।" तलाक हो गे ददा, नी नहाय तेकर सेती तलाक हो गे। त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही त सुमति राख। कइसे? सुमति नी रही तब तो सती मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति जो काम करे तो ओमे सहभागिता निभाओ, पति जइसे कहा तइसे काम कर, बने काम ला भाई। मैं मंद पियत हों, तहू पी कबे, थोरे पी देबे, तो गड़बड़ हो जाए फेर। अच्छा काम। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती के जीवन नष्ट हो गे, लाश ल बोहे हे, शिव जी के आंख में आंसू हे, ओतकी जुवार प्रसूति आ गे। प्रसूति कोन हे? दक्ष प्रजापति के पत्नी अउ सती के माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के चरण ल धर लिस अउ रोए लग गे, मालिक, तोर हाल हे तइसने मोर हाल हे। तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे। मोर मांग के सेंदूर ल मत मेटा महाराज। चरण ल धर ले शिव जी के, निवेदन करे लग गे, कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। शिव जी ला निवेदन करे लगे, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट। शिव जी भले अपन दुख भोगत, लेकिन दूसरा दुख में नहीं देखे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर दुख हे तइसने मोर दुख हे महाराज। तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे, मोर मांग के सेंदूर ल मत मेट। त तो वीरभद्र ल कथे, "वीरभद्र।" कथे, "काय भोलेनाथ?" "एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो फूट गे गा।" "ते काट देबे कहे त काट देन जी।" आगी म गिर गे, फूट गे, है नी? त कइसे जियाव दाई, एकर मुड़ी नहीं, कइसनो करके जिया, बिन मुड़ी जिया दे, जतर खतर रेंगत रही। अरे मुड़ी च नहीं हे, कइसे फबही महाराज? कइसनो करके दया कर। तब वीरभद्र ल कथे, "ए वीरभद्र, कइसे मुंडी ले आव।" त कइसे मुड़ी उड़ी के दुकान नहीं हे गा, अउ जेकर धर तेकर मुड़ी, एकर मुड़ी कट गे त अउ कहाँ के मुड़ी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करके जिया? त त एक ठन ब्रह्मा के मुड़ी परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के मुंडी पड़े रहिस, पांच ठन मुंडी रहिस हे। हाँ, एक ठन झूठ बोल दिस त शिव जी ओकर मुड़ी ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कोन हे? ब्रह्मा के अंश हे, ब्रह्मा के बेटा हे, त मुड़ी ल जोड़ दे, वाह, ये तो ब्रह्मा बन जाही गा उसने में। त कइसे? वो मुंडी कटे हे तेला नया निर्माण कर दो। का बना दिस ओला? ये जीवन भर मैं मैं केहे, अहंकार के प्रतीक बना, त ओला बकरा के मुड़ी बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बकरा के मुंडी बना के जोड़ दिस ददा, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शिव जी बिल्डिंग करही त काला टूटही वा। खड़े हो गे दक्ष प्रजापति, मैं कथा मार, ये देवो। हाँ, मैं कहाथे कथे, मैं कहा से कहा दई, जियत तो रही हमर घर वाला। कइसे? बोकरा मुड़ी बना दिस। जीवन भर मैं मैं अहंकार में रथे ना, अगले जनम में वो का बनथे तेला समझ जा, बोले के जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति अपन आप ल महान समझिस, शिव जी सोते समझ गे। कइसे? जम्मो देवता ल मोर अधीन हे कहिके समझे, मैं दक्ष प्रजापति। एकर सेती वो मुड़ी ल काट दिस, अउ बोकरा मुड़ी ल लगा दिस, ले जीवन में मेच मैं कहत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोकरा मुड़ी जोड़ दिस ददा, त अहंकार करथे, त अगले जनम में मानव नइ बने ददा वो, हे नी, उही पशु बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति असन ला पशु के रूप दे दिस, तब हमन ला को छोड़ही? शंकर जी अपन ससुर ला पशु बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर जीवन अहंकारी, इसलिए इसका हम मुंडी च ला बदल दे, खोपड़ी च ला बदल दे। मइनसे मुड़ी अउ डाले के कोई जरूरत नहीं, एला बोकरा मुड़ी जोड़ दे जा। अतका बोकरा मुड़ी, ए धार मइनसे, हाँ, अउ गोठियाय त उसने, ए धार मइनसे असन रहय, ए ह बोकरा मुड़ी। मैं कहा, हाँ, ले ठीक हे, मैं कहा ते से कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे अब बोकरा ल कतको दे दे, ओकर पेटे नइ भरे रोगहा के। खाते चलथे। एक झन राजा रिहिस उसने गा, एती ल देख ना, वो अंते ल देखथस। वो कोचक तो तरी डहर ला देखत हे। वो तरी ल देखत हे ना, मोबाइल धरे, वो मैसेजेच करत हे, वो कहीं नइ करे वो। हे नहीं? हव, ओती ले अउ मैसेज आत होही घर वाला मन के। कितना टाइम हो गया है? टाइम ला देखे के कथा समझही, ए डहर ला देख, जात हो तुमन वो? इनका टाइम हो गे तइसे लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन बोकरा रहा, अब बोकरा रहा त राजा कहे लगे, बोकरा ल जे पेट भर खवा दिही, ओला 1 लाख इनाम हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बोकरा ल एक, हे नी, खवा दिही पेट भर, हाँ, त 1 लाख इनाम हे। अउ गाँव के मन सब बोकरा ल खवा नइ सकबो यार, दिन भर डारा खवाबो, नानबो सांझ के। अउ बोकरा ल डारा खवाए, पेट के फूलत ले गा। अउ बोकरा आय तन तीन तन तन। हाँ, राजा ल कहे, राजा साहब, हमन चरा के नान डारेन, बोकरा ल पेट भर खवा दे। अउ नइ खाय? कथे, हाँ, अउ खा दिही त? अइसे किहिस गा, हरियर, हाँ, दूबी ल धर रहा हे वो, हे नी राजा। आ, हर, हर, कहे। वो तो दिन भर खवइया हे, दोकहा। वो दौड़त जाय, बोकरा खा दे गा। एला काला खवाय हस यार, ये तो खातेच हे। कैंसर। दूसरा दिन अउ लेगे, दूसरा मा। उसने करत करत गांव भर के हार गे, वो बेकरा, हे नी, बोकरा पेट ल भरे नइ सकिन ददा। उनके एक झन साधु आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? साधु आगे, साधु देखिस कइसे? 1 लाख इनाम हे महाराज। हाँ, 1 लाख इनाम हे किहिस, वो साधु कथे, अरे 1 लाख दान दक्षिणा मिल जाही त मंदिर देवाला बन जाही ददा। मैं भटकत हों तेला एक जगह मोर आश्रम बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की।